अगर आप भी चाहते हैं प्रियम म्यूजिक का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। म्यूजिक डायरेक्टर डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली रिकॉर्डिंग महुआ बिया है गइल छोड़ के यार चल सना संगे हमरा दौड़ी के महुआ बिया है गइल छोड़ के यार चल सना संगे हमरा दौड़ी के डीजे कंचन राज चौसीमा वैशाली महुआ बिया है गइल छोड़ के यार चल सना संगे हमरा दौड़ी के महुआ बिया है गइल छोड़ के यार चल सना संगे हमरा दौड़ी के डीजे कंचन राज चौसीमा वैशाली महुआ बिया है गइल छोड़ के यार चल सना संगे हमरा दौड़ी के महुआ बिया है गइल छोड़ के यार चल सना संगे हमरा दौड़ी के मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर।